हथियार। टुनटुन यादव एगो दर्दनाक सैड गाना लेके आइल बड़न, जोन गाना के नाम है जयमाल सजी हथियार से। और ई गाना इतना फील करके इतना इमोशन से गइले बड़न कि सोशल मीडिया पर इनकर गाना वायरल हो गई, यूट्यूब पर 10 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता, वो भी सैड गाना। टुनटुन यादव के पावर ई गाना में देखे के मिलता बेहतरीन। और ई गाना में फीमेल गायिका बाड़ी खुशी ककर, इनकर आवाज में उ जादू बन भाई, जे भी इनकर आवाज एक बार सुनी दिलु भा जाई। बहुत बेहतरीन गाना बाटे जयमाल सजी हथियार से। और ई गाना में फीचरिंग कइले बड़ी सपना चौहान, इनकर आधा एक्सप्रेशन के लोग दीवाना बा। लेकिन हई टुनटुन यादव के सैड गाना में एक पीस लागता पूरा भोजपुरी इंडस्ट्री अपन गाना से हिला दिल बड़न। भोजपुरी इंडस्ट्री में ऐसा सैड गाना कोई गइले ही नहीं के। जयमाल सजी हथियार से रंगदार वाला फील आ जाता, छोड़ दो तू कोइल हमार जन आ सैडो वाला फील आ जाता। लेकिन ई फील करके गइले बड़न गाना तब ऐसा लागता। टुनटुन यादव जबरदस्त गाना गावेलन सोशल मीडिया पर, आए दिन का हर एक गाना वायरल होता रहा। इंस्टाग्राम पर इनका जे गाना केहू के बिना वायरल होती। और जयमाल सजी हथियार से एक पीस गाना गइले बड़न जो, और गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आइल बा 10 नंबर पर ट्रेंड करता।